गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात। दीपका भागे प्रियंका कितना मना हल, दीपका भागे तरुणा कितना मना हल, देनी हा धोखा ओकरा ना जाना हल, देनी हा धोखा ओकरा ना जाना हल, सनिया गे फूलमंती कितना मना हल, सनिया गे फूलमंती कितना मना हल। दीपक के छोड़ तू ता सनिया के भाई निगे, कैनी हा प्यार छौड़ी कैसे भूलाइनी गे, कैसे भूलाइनी गे, कैसे भूलाइनी गे। दीपक के छोड़ पारा मोदवा के भाई निगे, कैनी हा प्यार छौड़ी कैसे भूलाइनी गे। कोचिंग में सुबह शामे करहला प्यार छौड़ी, कोचिंग में सुबह शामे करहला प्यार। दीपका भागे प्रियंका कितना मना हल, दीपका भागे प्रियंका कितना मना हल, सनिया गे फूलमंती कितना मना हल, सनिया गे फूलमंती कितना मना हल। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात। राइटर राजेश तोरा कितना समझावा हल, राहुल रंगीला रोजे फोन कर बाबा हल, फोन कर बाबा हल, फोन कर बाबा हल। राइटर राजेश तोरा कितना समझावा हल, राहुल रंगीला रोजे फोन कर बाबा हल। नदिया पर मिले लगी रोज तोर बोला बहल, नदिया पर मिले लगी रोज तोर बोला बह। प्रमोदा भागे रितका कितना मना ह, दीपका भागे प्रियंका कितना मना हल, सनिया गे स्वीटी कितना मना हल, कितना मना। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात।